कि जे करे लभ कहिनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा सुनना चाहो सुन एमे हमार कसूर नहीं खे बंटी भैया एमे हमार कसूर नहीं खे तिगारी भाई में हमार कसूर नहीं खे वो कर नियत में बेईमानी समाज के शान हिमांशु राय जी के आज बहु भोज के अवसर पे हमने के आइल बनी जा और ये महफिल में हर तरह के लोग ये क्षेत्र के आन बान शान हमारा विनोद यादव भी आइल बनी पुतुल भी आइल बनी तू ना चिन्हू है ना तो वो लोग ऐसा शख्स हो कि तरह के सम्मान से माला माल कर दे। तो तू बड़ भाई काहे ला बड़ा परिचय करावो हम कहे के कराई कराओ परिचय तो कौन बात के बड़ भाई बड़े अब करा देनी नु अब कल तो फिर से कराओ चल हम तो बहुत लोग से तार परिचय करो तो हम तारा पीठ पीछे उनकर से परिचय बिगाड़ लेना अरे जब करे से लभ कइलू ओ करे से परेशानी बा ये हमारा विनाश भैया फुलवरिया में जरा बियाह में हम गए रही रंजीत तिवारी फौजी जी बरिसवन जकरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा बाबा बजा दी पहले ए सनमी करम तारो लागे खानदानी बा करम तहरो लागे खानदानी बा सनमी करम तहरो अंकित सरकार जी परिश्वन हमारा दिल के टुकड़ा विलास भैया पंकज राय जी हमारा पुतुल भैया के भी आगमन भइल बा भाई हमारा पिताजी अकेले ही कि हमरा पे ब्लेम लगा दी हम बर्दाश्त कर अविनाश भैया के पिताजी पहले इनकरा के पैसा ले लेबे दी तब बता अविनाश ना अभिमन्यु भैया के पिताजी अभिमन्यु दुबे जी के हम बता दे अब हम बोली बोलो एकदम बोलो कि जे करे से लभ गइनी ओह के परेशानी बा पहले तो पैसा ले लो ओकरा बाद हम सुनाए तारा भी कमी नहीं के हमरा लेवे के पड़ी हमरो भी कमी बा है ने अब कि जे करे से लभ कहिनी ये बंटी भैया ओह के परेशानी बा सुनना चाहो सुन एमे हमार कसूर नहीं खे हां बंटी भैया एमे हमार कसूर नहीं खे तिगारी भाई में हमार कसूर नहीं खे वो कर नियत में बेईमानी बा तहरा के निमन से पता बा ओकर नियत में बेईमानी जरूर पता पायन कुमा ओकर नियत में बेईमानी सतीश भैया दिल्ली से वाली अखियां मिला लया वगरवा लगा लो
हेने आके कहनु भाई इतना कंजूस है ना धरती पर एगो कंजूस पैदा होइल बा ई एकर लइका हो गइल ना मिठाई खियैलस ना कार्यक्रम करलेस अनुपमा हेने आओ बट रजनीगंधा क्या करे दे हमरा के आवत तार असली याद एही घरी हमरा तती तू मीठ खाइल मानबा कि ए घरी हमरा तती तू